रिकॉर्डिंग बाय आजाद म्यूजिक स्टूडियो हंटरगंज। उनका के माना कैनी जनुआ के बड़ी समझैनी मानल ना बात हमार ओकरा ता रहे बेचैनी होता बवाल यही जा सोच सोच जिया घबराता अंगना में गहना पाया छत छिटाता दुआरा माँ जनुआ पिटाता दुआरा माँ जनुआ पिटाता Mixed by Amrish Babu. रहे मत कोड तहिए जोर जोर से रोवत रहे ओढ़नी के कोरवा अपन लोरवा से धोवत रहे मत कोड तहिए जोर जोर से रोवत रहे ओढ़नी के कोरवा अपन लोरवा से धोवत रहे गेहूं के संगे संगे देखब तो गुन पिसाता अंगना में गहना पाया छत छिटाता दुआरा माँ जनुआ पिटाता दुआरा माँ जनुआ पिटाता Mixed by Amrish Babu. मेहदी महावर चूड़ी पहनल मजबूरी बाटे उजवल अनिल से नया भियो कौनो दूरी बाटे मेहदी महावर चूड़ी पहनल मजबूरी बाटे उजवल अनिल से नया भियो कौनो दूरी बाटे भलाई पिया मनस के दिलवा पना में लिखाता अंगना में गहना पाया छत छिटाता दुआरा माँ जनुआ पिटाता दुआरा माँ जनुआ पिटाता।